सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात कहूँ एक राजा साहब री एन एक फकीर लड़की री। तो राजा साहब किकर तो बे भ्रमण करने जावे, किकर में आंधी आवे और फकीर लड़की रो खेत बायोड़ो वे, उण में घोड़ो लेन बड़ जावे। तो बा लड़की पाछी माळा माथे बैठी बैठी हेला पाड़े, ए घोड़ाळा बीरा पाछो गिर, पाछो गिर। तो राजा साहब ने किकर तो री आवे, एन किकर बे दोई लड़े। तो राजा साहब काई केवे के भाई मने री इत्ती आवे, जको थने परणीज एन अधपरणी करन छोड़ूं, जणा जक पड़े। तो बा लड़की पाछो काई केवे के मने इत्ती री आवे के थारे पेट रो लड़को हुवे, तो बो मारे लड़को जलमे, एन थारे हात जूता ठोकूं, तो मने जक पड़े। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आप ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर हो बू, तो उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे है। राजा साहब रेवे, अड़ने काई है कि फकीर री लड़की। लड़की फकीर री। फकीर री लड़की जको बू बण खेत बायोड़ो बिन लड़की रे। बायोड़ो। बिन माताजी पिताजी रो। हाँ। तो बा लड़की बू 20 साल री। 20 साल री। बा रोजीना खेत रुखाळने जावे। जावे। तो बू माळा घाले ने ऊपरे। हाँ, ऊपरे घाले, माळा माथे बैठी रेवे। बा माळा रे माथे बैठी रे। बा निंगे राखे हरदम खेत री। अच्छा। खेत री निंगे राखे बू राजा साहब एक दिन विचार करियो रे भला भगवान, आपां के भ्रमण करने हालां के। हालां, हाँ। हैं के भ्रमण करने हालो। तो बू बे जावे बारे घुमाई करने, घोड़ो लेड़ा। अच्छा। अड़ने काई यो मेह आंधी रो फांफेड़ो आय। आय गो है। तो हावण भादो में बू फांफेड़ा आवे है मेह आंधी रा। आवे से। बो बू फांफेड़ो आयो, बे रस्तो भटक गयो है। राजा साहब रस्तो भटकिया। हाँ। बे राजा साहब जको बू बा फकीर री लड़की है नी, हाँ। बा माळा माथे बैठी नी, बैठी। उण खेत में बड़ गया है घोड़ा हमेत। घोड़ा हमेत बड़िया। अच्छा। बिने हातू धान बायोड़ो। बायोड़ो। एन बिने लड़की ने री आई तो वो आई। लड़की ने ठा कोनी रे के भाई राजा है गांव रा। हाँ, राजा है। बा लड़की जाणियो के भाई घोड़ा मां चढ़ड़ो रस्ते बातो है। हाँ। एन मार्ग भटक गयो है। मारे के धान रे माई कर किकर बेई गए। आहो। बा लड़की हेलो पाड़ियो, घोड़ाळा, घोड़ाळा पाछो। पाछो गिर जा। पाछो गिर ही जा धके। अच्छा। मारो खेत बायोड़ो थने दिखे कोनी। ओ। बा माळा माथे पड़े उतले बके। तो राजा गिंदरत करी कोई। ने। बा जोर जोर हाका करिया। कोई गिंदरत नहीं करी। के राजा साहब ने री आई बू। हाँ। के हेतो बळे यार, बैठी माळा रे माथे अधर हुयोड़ी। हाँ। एन मने हेला पाड़े, है कुण क्या? है कुण, हाँ। राजा साहब पाछा गिर गया। बायोड़ा खेत में पाछा गिरिया। हाँ। माळा कन आन उबा रे। गा। के बोल तू कुण है? कुण है जात री? जात री नो खेत किनो है? हाँ। तो कियो खेत है फकीरां रो। फकीरां रो। मैं हूँ फकीर री लड़की। लड़की। थारे काई लेणो देणो? हाँ। थे मारे खेत में क्यों बड़िया? क्यों बड़िया? मारे खेत बायोड़ो। हाँ, नुकसान करो। हातू धान बायोड़ो। हाँ। थाने दीसियो कोनी, थे घोड़ा हमेत जाओ। जाओ। धके रस्तो है? है काई? अठे कोई रस्तो थोड़ी घालेड़ो है। कोनी है। बा लड़की कियो। हाँ। तो बू बन राजन ने री आई, राजा काई कियो? हाँ। के मने री इत्ती आवे, ओहो। थने परणीजूं। परणीजूं। तीन फेरा खाऊं। हाँ। एने चौथा फेरा में उठ जाऊं। अधपरणी करन छोड़ूं। छोड़ूं हूँ। जणा मने जक पड़े। पड़े। तो बा लड़की काई बोली के मने री इत्ती आवे, मारे लड़को जलमे आपरे पेट रो, एन हात जूता ठोकूं, जणा मने जक पड़े। बे दोनी बेसबाजी करे। आपस में री आई। तो राजा साहब रे किन्ने भी लड़की ने परणीजणो हो, पण बाने री आई। तो बे राजा साहब वो सीधा बिने पूछता पूछता बिने मायता रे घर जाता। फकीरा रे घरे गया, कियो भाई ओ किनो घर है? के ओ फकीरा रो घर है। तो आरे खेत बायोड़ो? के खेत बायोड़ो, आरी लड़की खेत में रोज रुखाळी करे, नित रोज माळा माथे। बे यूं बू वातावरण करे, जिते बा लड़की आई। लड़की आवती ओळख ले के हमारे मारू माथा फोड़ी करी नी, जको ईज है। तो वो फकीर है नी, बाने राजा साहब ने जाणता। वो फकीर के रे, राजन आज मारे घरे, मारे दवारे कीकर? तो बू बे काई कियो राजा साहब आवते ही के भाई थारी लड़की ने मने परणाय। हैं के थारी लड़की मने परणावो। तो कियो आप राजा, गांव रा राजा, मैं फकीर। थे म्हारी लड़की कीकर मांगो ने कीकर परणीजो? तो के वो होच मती करो, मैं जाणूं म्हारो काम। थारी लड़की परणाऊं जकी। तो कियो भाई मैं किणी मानखा ने भेळो करूं, हवाई कढाऊं, कोई म्हारा गनायतां ने बुलाऊं? के किणी नी बुलावणो। भाई मारग बेता ही के कीर के राजा रो कंवर तो मारग बारा जाता ही परणीजे। बार चढ़ता ही परणीजे। तो थे चिंता मती करो, मैं केऊं ज्यूं थे करिए ही। तो राजा आगे कठे जाबो फकीर? बा लड़की कियो पिताजी थे हामनो मती करो। ए राजा साहब केवे ज्यूं कर लो, मने मंजूर है। तो वो बे तो आपरा आला लीला बांस बाढ़, ना किने कह्यो, ना ठा पटकी, चंवरी मांड। चंवरी मांडी बू एक फेरो खायो, दूजो खायो, तीजो फेरो खाई। चौथोड़ा फेरा में उठ। चंवरिया में उठिया बू न कियो के ओ आदो ब्याव। मैं भळे थारी लड़की परणीजूं के? मैं फकीरा री लड़की परणीजण थोड़ी हूँ के? हैं के मैं परणीजण आळो कोनी हूँ। आ तो फकीरा री लड़की है। मैं तो ईने अध परणीज। मारे तो आईज तेवरड़ी। हमें बू बे पोतिया मेले, पागड़ी मेले। एने हाथ जोड़े। अरे म्हारी बेटी ने अधपरणी करन छोड़ो, हमें कुण परणीजी? एन ओ हाचो धोखो। तो बा लड़की काई कियो, पिताजी हाथ मत जोड़ो, मैं जाणूं म्हारो काम। थे अपणा हाथ जोड़नो काम कोनी। मैं आन राजा साहब ने देख लेऊं के। तो कियो बेटा, थू राजा ने काई देखी? तो पिताजी थे चिंता क्यों करो, बे हम छो गया। हाँ भाई, बे तो तीन फेरा खाए जको म्हारा पति हैगा। थे चिंता मती करो के। मैं जाणू ने राजा, थे थारे घरो धंधो करो, खेत रुखाळो करो, काजबो। अपर चार पांच भैया है ही जे। के है, तो पिताजी मैं जाऊं नी गुजरी बेस करन, तो जाऊं तो म्हारा राजा रे घरे जाऊं, दूजा घर नी जाऊं, थाने नीचो नी देखूं, पण मैं बदलो पाछो लेऊं, मने अधपरणी करन कीकर छोड़ी। राजा साहब तो बू बे तो आपरे घर जाता, बे तो बीने अधपरणी करनी, बाने आयोड़ी री। राजपूत ने रेकरा री गाल बू। बा हामी सबदा कर लिया नी। जण बाने री आय। हमें बू बे तो घर जाता, बे तो भूलगा आपरे। बे भूलिया बू, बा आपरे करियो गुजरी रो बेस। पांच छह भैया दुवाड़े। बा तो जड़ जड़ दूध काढ़, अतना जमायो दही। ओ जाडो जाडो दही जमान, काजू, पिस्ता नाख, नी तो बढ़िया देखियो तो खड़बा र खड़बा। दही जमाई। हमें दही जमा बू माथे मटको ऊंच। पिताजी ने माताजी ने कहोड़ो हो के थे चिंता करजो मती, ओ बदलो पाछो लेऊं के। लिया छोड़ जो के बेटा मने मराई देई। कुण केवे? बिन पिताजी। के बेटा बा राजपूत री जात है। एने आपणे घणी में घाल पील। एन थू एड़ा धंधा मती कर। के पिताजी चिंता मती करो, ए तो म्हारो धणी है। हाँ, मैं घणी अपर जात अपणी है, पण म्हारे वास्ते तो बे हम धणी जे। थे चिंता मती करो ना, मैं जाणू म्हारो काम। जाणू। तो बू बा तो रवाने है, ऊंच माटो, सीधी रावळा में जाती। तो राजा तो धके बात ही नी करी के भाई एड़ी बात बीती, मैं परणीजन आयो हूँ। राजा ने किने कियो कोई। मन री मन में राखी न बा दूजा के बिन किन दही बेचणो। बा तो सीधी रावळा में गिवी। बा रावळा में जान कियो, दही ले लो, इतो बढ़िया लाई हूँ। हैं के दही लाई, राणिया ने कियो, आओ दही ले जो। हकरो दही लाई हूँ, इतो खावो नी जण ठा पड़े। बाबू राणी साहब आपरे भगोलो लेन आवे दही लेवण वास्ते। दही लियो न ओ दही इतो बढ़िया देखियो हवादिष्ट। जिसका नाम। तो बू बा दही देव दुआ, बा तो घर जाती। राजा साहब आया आता ही बारू। तो राजा साहब ने राणिया खन्ने बैठ जिमावती। खन्ने बेन जिमावती तो काई कियो के भाई राजा साहब दही रोजीना आपणो ही घर रो वे। आज ओई देखो थे दही। दही राजा साहब ने रोटी रे हाथे जिमायो, इतो हवादिष्ट। तो कियो राणिया, ओ कुण दही देवने आई? इतो बढ़िया दही के, म्हारो तो मुंडो खुले एकदम, इतो हवाद लागो। तो कियो ये गुजरी आवे, हैं? के गुजरी आवे तो गुजरी आवे नी, तो गुजरी कन और लेणो, अने गुजरी ने केणो के भई जित्ती थारी पगार है इन महीना री, तो मैं दिया जावां। म्हारे घरे थू गायां भैंयां है। हाँ। तू जमाबो कर अठी रे जाजे। राजा साहब कियो, म्हारे घरे रे जाजे तू। हाँ। पाछी मती मेलजो गुजरी ने काले। राणियां ने कियो। हाँ। तो वो दूसरे दिन बा हगई बेस कर अन बा लड़की ऊंच छारो माटो लाई अन रावळा में आई। राणियां दौड़ी दौड़ी भगोलो लेन आई। तो कियो, भाई तू है जको दे म्हाने घाल। अन म्हारा राजा साहब कियो, आपने महीना री पगार जित्ती कित्ती हेवे नी, बा मैं भेळी दे। थारे फिरणो काम कोनी। अन म्हारे खुद रे गायां भैंयां दुआड़े, ओ देई जमाबो कर, थारे घराळो देई, थारे हाऊ और जमाबो करी के। तो कियो, भाई म्हारा गुजर तो बारे गियोड़ा है। अन म्हारे घरे जमावण आए तो म्हारे हाऊ ने कह दूं, अन मैं म्हारे अठी रह जाऊं। म्हारो काई लियो। पण आज मैं तो छा लाई हूँ। हैं? के छा लाई, के छा तो म्हारे घरे ही घणी। तो के म्हारे हेवे जको लाऊं। दही हेवे तो दही लाऊं, छा हेवे तो छा लाऊं। अन थे केवो तो अठी रे। अठे रेऊं नी तो म्हारे घरे पहले म्हारे हाऊ औरां ने कह ना आऊं। म्हारो गुजर बाबो बारे गियोड़ो है। मैं अठे रेऊं तो मैं एक कोल करूं ज्यूं मानो तो अठे रेऊं, नी रूं कोनी। तो के बोल बाई, काई कोल है? के मने एक पाड़ दे दो कमरो। अने दूवणा बिलोणा मामे, जमाऊं देई मैं। पण थे दासियां राणियां कोई गळो नी काढोला म्हारे। हैं, के कोई गळो नी काढोला। तो कियो, नी काढां बाई, म्हारे काई करणो? थू थारे बढ़िया दही जमाई देजे, कर देजे। अन थू ऑर्डर दे उण टाइम दही आन ले जी म्हारी दासियां कोई। जित्ते म्हां तो एक ही गळो काढां को। तो वा जणा बा गुजरी बू बणियोड़ी, बा उठे रे। बा मायतां ने कहियोड़ो के भाई मैं बठे रे जूं तो चिंता मती करजो, म्हारो तो हारो है। थे म्हारी चिंता मती। तो बापड़ा चिंता तो रेवी है बू। मन में तो भे वी जे। तो बू बारी भी बढ़िया दही जमावे खड़बा है जून, ओ बढ़िया देख्यो वे तो काजू पिस्ता कई नाखे। यूं करता करता बू एक दो बार राजा साहब देख्यो के किकर तो दही जमावे, किकर नी जमावे। आपां ही देखने। तो बिने काई डर, बिने तो धणी हो। बा तो डरी कोई। बा राणियां ने दूजा ने हंगा ना दीड़ के कोई आणो नी। तो बे राजा एक दो बार जाता। राजा गया न बू बिने तो की डर हो कोनी। बुने भगवान रे कृपा हूँ आशा रे। आशा री न छेवो हातो महीनो हुयो। अन बा हेलाण ले। बा हेलाणे लिवी आपरी। अन बा तो कोई कह्यो न कोई बात। एक सेन जी रेवता पाड़े। तो कियो, हुणो सेन जी। के हाँ। के भाई घरे म्हारे हऊ और है बूढ़ा। अन ओ दही जमायोड़ो माटा में। ओ नितरो ले जान थे राजा साहब ने जिमाय। हैं, के नितरो जिमाय दो, मैं म्हारे घर निंग करन आऊं। मैं पाछी आय। के बात तो की कोनी। बा लड़की तो बू पाछी घरे जाती। 4-6 महीना घरे गिवी। अन पिताजी ने माताजी कियो, बेटा थू उठे रावळा में री, थने की कियो ही कोनी जमाई सा। अधपरणी करन छोड़न गया। पिताजी चिंता मती करो, भगवान री कृपा हार थां दोईतो दोईती। तो बे राजी हीगा। के भाई कांटा मन गायला पावणा पाछा। तो वो यूं करता करता वो दही देवने जावे। एक दिन पूछे राजन के भाई थू दही जमावने आवे, देवने आवे, रोजीना देवने आवे, गुजरी कठे गी? तो रोजीना कियो भाई मने बा मेले न मैं थाने देवने। वो हो जिते दही तो जिमाई दियो। वो आप जमावे नी सेन जी, वो खाटो। वो ला ले जा जिमावे राजा ने। कियो आज एड़ो दही? ओ कुण जमायो? तो कियो ओ दही तो मैं हीज। तो गुजरी कठे गी? के बा तो आपरे घरे गी वी। राजा साहब जाणियो रे, केड़ा काम करिया, तो मेलां में रेवे जेड़ी। राणियां हूँ फूट री, घड़ी देखे जेड़ी, अन कठे जाती री, हमें कठे होदां, पण धूड़ लारे गी तो गी परी। हमें बू बूढ़ ने काई हो, बिने नवो महीनो लाग। नवो महीनो लागो ने बिने लड़को जलमियो फूलां रो भारो हो जो। पीर में देख्यो वे, तो फूटरो जलमियो, बाने माइत बापा ने ठा ही, आपरे हारे ही। घड़ी देखे जेड़ो। तो वो तिल बधता जव बधे, जव बधता तिल बधे। 10-12 बरस हुयो न पूछ्यो, माताजी, म्हारा पिताजी कठे? वो लड़को पूछे, के बेटा, पिताजी थारा बारे गियोड़ा खावण कमावणे। तो कद आई पाछा? के बेटा, आज ही नेचो कर ले। यूं करता करता 20 बरस हे। तो वो हठ पकड़ के हेंगां रा पिताजी आवे। एन हेंगा रा कमावण ने जावे जको घरे आवे, हेंग टाबर हामी जावे, पिताजी, पिताजी करे, मैं पिताजी किने केवूं, हेंग दिन नाना मामा करूं बैठो। मारा पिताजी बता। तो बा मांड ने हेंग बात बताई दी। खेत में गया जको, न उजाड़ करियो जको, न लड़िया जको, न छोड़ न गया जको, सब हिस्ट्री बताई। तो कियो बेटा, मारे झगड़ो मचगो, एन मने इण कड़ी में छोड़ जाता। मने री आई के भाई मारे लड़को जलमी नी। हाँ, जूता ठोकी। तो माताजी इतनी क्यों चिंता करो? थाने अधपरण्या करन छोड़न गी परा। तो मैं तो ठोकी ही ज। तो कियो बेटा, मारे कहणो काई हेगो? मारी जीभां ने आंटा खाणी ही। बे थारा पिताजी है। एन तू किकर ठोकी? के नी, मैं तो ठोकूं। मैं तो ठोके बिना रूं ही नी। तो बा जाणियो के भाई हाच माच केरो ठोके। एन बठे कोई हुन्ना थोड़ी राजा, जो ठोक दे। तो के किण घर जान रही तू? मैं बताऊं जठे रेवे नी। तो बू बा माँ काई कियो के बेटा मैं केवूं ज्यूं करे तो थारूं बदलो लीजे, नी जण लीजे को। तो बोलो माताजी, किकर लेणो? के किकर काई, एक बारले पाड़ रेवे के बागवानां रे घरां मालण जी रेवे, बाणे आवे नी कोई औलाद। बाणे घरे नित रोज दो आवे के राज रा, रोजीना मेले बे राजा साहब आपरा परजा ने। नित रोज जान केवे के भाई थाणो बेटो कद आई? किने पूछे? बाने मालण माँ ने। जण बे मालण माँ बापड़ा हाव झूठा बोले के मारो बेटो गांव गियोड़ो, गांव गियोड़ो। बे नित रोज बठे आवे, बे कह दे बेटो नी है, जणा तो बिने घर छोड़ाई दे। बे कुण केवे? ठाकर सा। बे नित रोज बिने उडीकीजे। एन थू बाण घरे जातो रेजे, जको थने हेंग बात री पतो लाग जी। के वो लड़को सीधो जावतो ही बाण घरे ज, मालण माँ रे घरे गियो। तो जान वो प्रणाम करिया मालण माँ। एन जान कियो के भाई थाणे किता काई बेटा बेटी? कियो बेटा कोई बेटा न कोई बेटी। एन नित रोज मने ठाकर सा डेली मेले दो राज रा। नित रोज आपरा आदमी मेले डेली। राज रा आदमी मेले ने के भाई थाणे माँ सा कद बेटो आई, कद बेटो आई? जण के मैं थाणे बेटो बण जाऊं, थाने ठटोक न बाळूं, थारी सेवा करूं, थारो बेटो मैं बण है। जको थाने कोई बारो घर नी छोड़ावे। तो बेटा जणा? के जणा काई, मैं हूँ ऊपरे हाळ ऊपरे। जको आजा ने दो आज राज रा आदमी, तो थे मने यूं बुलावण नी, यूं कह दे ऊपरे हूतो मारो बेटो, मारो बेटो आई गो राते के। हमें वो लड़को तो आप रोटी जीम ली, हाथे ही करी माँ सूं, गेडी लेन ऊपर चढ़, हाळ ऊपर हुई गो। बा माँ सा उठ नीची। नित रोज वो पूछने आवे राज रा दो आदमी। आवता ही कियो माँ सा, माँ सा थे कहता न मारो बेटो आउण आळो। थारो बेटो आई गो? तो के भाई मारो बेटो तो राती ही आई गो। के कठे है? के ऊपरे। ऊपरे हूतो। के मैं मिलन आवां। के जाओ मिलिए वो। वो बे धम धम करता दोनों चढ़िया राज रा आदमी। एने वो तो गेडी लिया बैठो ही जो। एक इने भड़कायो ने एक बिने भड़काय। दोनों ने ठोकिया एक एक खोटा मेल। के रोजीना निंग करना हो, मारी माँ ने तंग करो, मारो घर। एने गांव गोतर जावे तो नहीं तळे मावां ने। कद बेटो आई, कद किकर घर छोड़ाओ, मैं बैठो जीवतो जागतो। बे तो दोनों ही घर जाता। बे जान बू राजा साहब ने के, राजा साहब फिरियाद, राजा साहब फिरियाद। के कहणी फिरियाद भाई? के कहणी काई, थे एड़ा मेलिया मालण माँ घरे। एन मैं तो होटा खान आई। कुण ठोकी भाई? के बाणो बेटो आई गो। तो के गेला थाने रोजीना केन मेलां नी। मैं थाने काई कियो के भाई मेरे बेटो आजा, जणो तो की पूछो मती। बेटो नी आवे नी तो पूछ ना आई। थे ऊपर क्यों चढ़िया ऊपर पूछने? बिनो बेटो आई गो जण घर किकर छोड़ां बिनो? बिनो खुद रो घर है। बेटो नी आवतो नी तो मालण माँ रो घर छोड़ाय देता। बे तो बू दाद करीन कोई फिरियाद। राजा साहब नेचो कर लियो के भाई आगला रे घरे जावो, एन ठोकी, थे जान पूछो। जण थाने ठोकी, हमें मारे की हारे है कोई। वो लड़को बू राजा साहब रो भणियोड़ो, वो लड़को आयो नी, वो तो राजा रो जो। वो भणियो बू डाकोत। वो डाकोत बण, मेकली घाल, एन वो भेद लेवने जावे। सीधो उठे रावळा में जातो। डाडी लगाई ली बू नकली। लारे खड़ियो घाल लियो। एन बाने राजा साहब हथायां करी, टीपणो हाथ में ले लियो। तो वो बे राजा साहब रो टीपणो हाथ में लेन राणियां बे है जको आखा घाल। तो राजा साहब ने पूछ्यो, आपरे पोरो कुण लगावे? के भाई चार जणा लागण, चारां लगावेड़ा है के पोरो। जण कियो के थारे गांव में कोई डाकू हिलियोड़ा है कांई? के कोई टेम आ जा धाड़े तो कोई ठा नी पड़े। एन गांव रे मां रोजीना पोरो लगावां, एन चोरी आ जा कोई ठा नी पड़े भाई ब्राह्मण देवता। मने कोई ठा पड़े कोई। चार पोरो लगावन राखां हरदम चारां ने। कुण है? के भाई चारों आगती पागती आला ईज है। तो कियो आज मने एड़ो लागे टीपणा रे मायने राजा साहब आज थारे कोई अठे आ सके के धाड़ो करने। है, डाकू आ सके, कोई ठा नी के। है के जण कोई ठा नी पड़े के। मने दिसे के टीपणा में। तो बू जण कियो, राजा साहब कियो, भाई पोरो लगावन हावळ के हावचेत रेजो। म्हारा हाजरिया ने केऊं भाई। हमें बार हाजरिया रे घरे बे जाता। कुण गया बे डाकोत बणियाड़ का। बे उठे हाचो झूठो बू टीपणो खोल दियो। तो बे लई कद हमजता। बे टीपणो देखियो, लुगायां रा हाथ देखिया, लुगायां चक्कर में घणी पड़े। तो कियो भाई थाणा हाथ घणा ही हकरा है। एन अतना कांई है के रात रा आवेला के थारे अठे कोई धाड़ो करने, हैं, के रात रा आवेला, निंगे राखजो। एन कोई आवे तो मोडे ही कर सके। जको चार आदमी जाए नी, तो कोई आजा थारे धणिया रूप में, एन कोई हेला पाड़ दे नी, तो गळो मती काटजो के। थारे धणिया रूप में आवेला, एन बे हेला पाड़ेला, एन कोई आडो खोलजो, हैं, के आडो मती खोलजो। अरक जरक, एन बात में इत्तो ही कोई फर्क कोनी के। कांई कियो अरक एन जरक। बात में इत्तो ही फर्क नी आवेला के। एड़ी आवाज काढेला थार पति, पति बणन आवेला झूठा ही। थे आडा मती खोलजो। बे चारूं बैठा जका ने कांई कियो, हुणो रे भाई, के हाँ पोरो हावळ लगाजो। आज भगवान रा घर रा सेन जी आवेला के? हैं? के बार नाम भील जी न्याई है। एन बे चार के मिले नी मानखो हकरो, जिने माथा रे में धोळा बाळ आयेड़ा वे नी, तो बाने काळा बाळ आवाण देवे। वो भगवान रे घरूं आवेला के धोळा रा काळा करी। जको इत्ता देख्या वे तो जिना भाग है नी, जिने बे मिली के। बे राजी, अरे भला भगवान, आपां रा माथा एड़ा ठाठिया है जू। एन आपां रा करम नी जाग जा, आपां ईज पोरो देवां रात रा। जको जे आपां रा धोळा रा काळा कर दे तो केड़ो छाईजे। आपां तो आज नींद लां को, हेंग रात ही फिरां के। ए तो भाई पूगोड़ा पुरुष ने ठा पड़े डाकोता ने के। ए तो टीपणा में देखे जो कोई बात हगळी हाची है। बे चारूं बू हदी तो जावे 8, 9, 10 बजिया पोरो लगावने। राजा साहब कने बेगा ही जाता। कियो राजा साहब, कियो कांई भाई? के आज म्हां बेगो ही पोरो लगावां। के लगाओ भाई, मैं क्यों ना दूं? बे बू आपरे चारूं जावे फिरे पोरो लगावता हाथे हाथे। बो हगई बू बणियोड़ो बो लड़को राजा आळो, बो भीलियो नाई बण। बो भीलियो नाई बणियोड़ो बू, एन बो आपरे उन बावड़ी हेठे आन बैठ बैठो। एन राजा साहब यूं, बे तो राजा साहब तो कियो भाई जाता रो पोरो लगायो, बे तो नेचो करन हुईगा। बे चारूं पोरो लगावने। पूरा गांव रे पोरो दे, एन बिन बावड़ी हेठे आन रुके। रुके। बावड़ी हेठे देखे एन के कियो रे थे कुण हो? के मैं भगवान रे घरूं आयोड़ो हूँ, भीलियो नाई। वो तो झूठो ही बणियोड़ो बू। के मैं तो भीलियो नाई हूँ, भगवान घरूं सेन जी हूँ के। के जण अठे, के अठे कांई धोळा बाळ वे नी, मैं काळा बणाय। मने भगवान मरतू लोक मेलियो। जको जिना करम हुवे नी, बो ही जान के म्हारे आगे मोडो हुवे। एन पछे हाथों हाथ थोड़ी देर ने काळा बाळ आय। के राजी हिया चारूं, के भाई म्हारी धोळा बाळ, बो कियो म्हारी धोळा बाळ। हेंगा ने म्हाने मोडा कर रे। बो तो बू ठागो रचायोड़ो। हेंगा रे पांचना अध कटिया करिया बाळ। एने फेर फेर माथा रे माई पांचना ने माथे लूण मिर्चा बुरकाई। चारां ने के बळे घणा। इतो कांई माथो बळे ने कणा कांई के जणा यूं हटके थोड़ी जड़ बळे के। धोळा बाळा री जड़ बळी, काळा बाळ आय। तो बे चारां ने मोडा कर। मोडा करन कियो, म्हारा तो माथा कड़ा बळे। तो के हल्ला बळे नी तो इण बावड़ी में पड़ जाओ। जको माथा ठंड पड़े। बावड़ी में पड़ो के भाई हटके थोड़ी आई के काळा बाळ, दोरा घणा आवे। बे चारूं ही बावड़ी में पड़े। बे बावड़ी में पड़ता जेर लगी। बो तो बूंटी थारा कान। बो तो जान आपरे मालण मां रे हाळले ऊपर हुई। बो तो पाछो हुई गो। एने बू बे चारूं नीरिया बारे। के रे माथा तो ठंड पड़गी। पण हालो घरे के। हालते तो माथा रे मांई तो आगे नेड़े ही कोनी बाळ आया। हाथ फेरता जावे, ने हमें बे सुबह रा पोर रोजीना घरे जान हुवे। तो बे आडा खोलणो केवे चारां ने। बे चारूं ही भेळी हुई एक ठोड़, काकी जी, भाभी जी। के अरे आडा खोलो ए, आडा खोलो, घर घर जावे चारां आप आप रे घरे। तो के हाव हाचो कियो, आज आया ने डाकोत। बे कहियो नी के भाई थारे धणिया रूप रे मांयने आवाज काढेला। बे झकाट आई। आडा मती खोलो के, बे तो पूगोड़ा पुरुष हा, बाने तो ठा पड़ती। आ बात हाव हाची। आपां रा धणी तो पोरा लगावे, एने तो चारूं ही मोडा हुयोड़ा के। एने फिरे बारे में फिर बे देखे चारूं ही। बे आडा खोले नी, बे कियो रे थारी माँ जाणू, आपां ने ठगड़ा ठग। कोई ठगड़ो हो, आपां ने ठगन घीप मोडो कर दिया। एने भळे आपां री लुगाई ने हमजान घीप रा आडा मती खोलजो। बो दिन रा आयो जो ठग हो के। जको भाई हवे तो आडा खोलिया को। दिन उगो राजा साहब रे दरबार में गया। कियो राजा साहब फिरियाद, राजा साहब फिरियाद। कियो केणी रे? के ठगड़ा मने राते ठग लिया है। के हाव झूठो ही बणिया सेन जी। एने भळे के भगवान रा घरां बीलियो नाई हूँ। एने भगवान मने भेजियो। माने तो यूं अध मोडा कर दिया। एने मिर्चा बुरकाय एने रेखिया माने बावड़ी में नाख दिया। मैं तो बारे निकलन आया, लुगायां ने कियो आडा खोलो तो लुगाई आडा खोलिया कोई। राजा साहब जाणियो रे भला भगवान एड़ो कड़ो ठग लियो। यूं ठग ली जणा तो आपां रे गांव में की रेवण दे को। आज मैं जाऊं के पोरो लगावणे। के मैं पोरो लगावण जाऊं। तो वो बे राजा साहब भीर वे उठूं। राजा साहब भीर वे धके वो लड़को काई करियो? होळे हिणगार करियो लुगाई आळो। बीने ठा हमें राजा साहब जाई। दिन रा जान पतो लियावे। आतना वो ठागो रचाय। आतना वो ठागो रचायो, लुगाई बणी इतो फूटरो। एन लाडू हांदिया। लाडू बणेड़ा, थाळ लियोड़ो, नक चक्रो गेणो पेरने बिन मालण मां रो। एन बो रवाने हे। आड़ने बिन पिताजी रवाने हिया। तो पिताजी देखियो, बिने कियो, ही जा बाला, तू कोई डाकण है, शेरण है, भूतणी, पलीतणी? के डाकण हूँ, कोई शेरण हूँ, कोई भूतणी। मैं तो जाऊं मारे देवता रे लाडू चाढ़ने। तो गेली ठगड़ा हिलियड़ा है, आजकल मिनखां रा ही पोरा कोनी। एन थने लूट, एन थने बळ ले जी। तो कियो, मैं थारे हाथे हाल जाऊं, पोरो लगावणे हूँ। तो कियो, हाल जाओ सा, मैं क्यों ना दूं? पाछी आऊं, मैं मारे घर जाती रहूं, थे थारे घर जाता। तब बा जावे आपरे थाळ लियोड़ी, एन बेती बेती बावजी रे थाळ चाढ़, एन पाछी राजा हाथे आवे। आ पिताजी हाथे जावे, वो तो लड़को हो। तो कियो यूं करो के मैं लुगाई हूँ, जको थे दकणी कपड़ा फेरो, मारा केड़ाक लागे, केड़ाक ओपे, थांला कपड़ा मने पेराई दो। हैं? के थांला मने पेराई दो, मैं ओटे जान पेर लेऊं, ए थे पेर। तो राजा चक्कर में आय। तो वो बा राजा साहब रे काई है के बा पग परवाणे बेड़ी लगायोड़ी एक बारले पाड़े। कोई जितो कितो चोर आ जा न अजाण में पग बड़गो वे नी, तो बीं पज जावे। तो ठा पड़ जा के भाई वो चोर आयगो, चोर आयगो। बेड़ी में पग अड़े। तो बा पेर लिया राजा रा कपड़ा, वो बैठो तो। बिने गेणो लुगाई हमेत भोगलो पेराय, लुगाई बणाई दी बाप ने। तो बा पग घालियो, कियो के इणमें देखां आ काई बणायोड़ी है? के राजा साहब कियो आ बेड़ी है। केणी? के कोई चोर चकार आवे नी, पग घाले नी, जण मने ठा पड़े सबां ने। तो राजा साहब बोलिया के इमें पग अड़ावे नी, जको कोई ठग हुवे तो, चोर हुवे तो, इमें पकड़ीज। तो के मैं पग अड़ान देखूं दकणी। तो के देख लो। वो तो होळे एक पग अड़ान पाछो काढ़ राजा साहब ने कियो दकण थे अड़ाजो। किकर अड़े, किकर नी अड़े, मारो तो अड़े ही कोनी। राजा साहब पग अड़ायो, लुगाई बणियोड़ा, एन वो पग अड़े। पग अड़ियो न काढ़ आपरा जूता न हात जूता ठोकिया। हात जूता ठोकिया न बोलिया रे, के काणो बेळ रेवे थू इतो, एन मारे हात जूता ठोके। के आप याद करो। के काई रियाद करूं? के नी नी, भली रियाद करो पुराणे टेम री। तो कियो पुराणे टेम री केरी बात रियाद करूं? के म्हारी माँ ने अधपरणी छोड़न आया। थे अधपरणी छोड़न आया जण थाने लाज आई कोनी? तो के थू म्हारो बेटो, एन तू म्हारो जूठ ठोक दिया। तो भाई थां अधपरणी छोड़ता थाने लाज आई कोनी, तो मने ठोकता ने क्यों लाज? मने लाज क्यों आवे भाई? मैं तो बदलो लियो म्हारी माँ रो पाछो। म्हारी माँ आई कि नी आई गुजरी बणन अठे? के आई। तो जण बो ही लड़को हूँ, दूजो कोनी हूँ। एन हाको करियो, अरे चोर पकड़ीजो रे, चोर पकड़ीजो, मैं तो हूँ राजा ने ए चोर। एन बे वो जिता किता हाजरिया परजा अन ठोकणा हरू हुया। राजा साहब रो गांठो कढ़ाय। राजा साहब कियो, हवळ देखो मैं राजन हूँ। हैं के मैं राजा साहब हूँ, ओ बो जको म्हारो लड़को है। ध्यान करो। हगळा देखिया अन के अरे भला भगवान, आप लुगाई क्यों बणिया? के भाई मैं इणी माँ रे मायने बदलो लियो, धोखो करियो अन ओ बेटो धोखो म्हामे कर दियो। जण बू बारो पग पाछो काढ़ियो राजा साहब रो, हागी ड्रेसां पाछी पेराई। एन राजा साहब ने कियो, जिंदगी में हासा रेवो नी, जिते किनी अधपरणी करण छोड़जो मती। वादा करो नी तो पूरा करना, नी अधूरा कदी नी करना। तो जण बू माफी मांगी वो बेटा आगे, एन राजा साहब जान बीने राणी ने लायो पाछो, फकीर री बेटी ने, फकीर री लड़की ने, एन खाया पिया न ठाट करिया। तो बूजी अठे बात म्हारी पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।